सरणो सतगुरु दयाल को, मुख हिरदे हरि नाम, नित पथ संगत साध की, आजीवन मोख सुख राम। सब धरती कागद करूं, सब वन कर चराय, सात समुंदर साय करूं, श्री सतगुरु गुण लिख्या न जाय। राम सभा में राम राम, सभा ने राम राम। महाराज, सतगुरु महाराज सुखराम जी महाराज आपणे बार बार समझा रिया है। सतगुरु महाराज राम जी रे नाम री खूब महिमा करी। हर पद रे मायने, हर हरजस रे मायने। तो गुरु महाराज एक हरजस रे मायने समझावे के संसार रे मायने राम जी तो चार प्रकार रा। एक राम दशरथ घर डोले, एक राम घट घट में बोले, एक राम का सगल पसारा, एक राम है सबसूं न्यारा। सतगुरु महाराज सबों ती न्यारा जो निरंजन निराकार है, उण राम जी री बात आपणे समझावे कि उण राम जी ने रात दिन सांस उसास रे मायने रटणो है, रकार और मकार ने रटणो है आपणे, जो भेद ती रटणो है। भेद कठूं मिले आपणे? सतगुरु कनूं मिले। सतगुरु मिले तो या विध जाणे, दूजा जाणे नहीं। जिणने सतगुरु मिल गया, वे आ बात जाणे। दूजा संसार मायने संसारी भेद ने नी जाण सके। राम राम तो वे केवे, राम राम कर भी लिया है, लेकिन भेद नी है। तो सतगुरु महाराज फरमावे है केवल राम रटो मन मेरा, हो केवल राम रटो मन मेरा। ज्यों तेरा पाप कर्म कट जावे, मिटे जन्म जूण फेरा। ज्यों तेरा पाप कर्म कट जावे, मिटे जन्म जूण सब फेरा। हो केवल राम रटो मन मेरा, हो केवल राम रटो मन मेरा। हे मन, केवल राम। केवल किणने केवो? केवल यानी एक, सिर्फ ओनली वन, एक राम जी री भक्ति करो। केवल राम रटो मन मेरा, ज्यों तेरा पाप। हे मन, थारे उम्र मायने जितना भी थे पाप और कर्म करिया, ज्यों तेरा पाप कर्म कट जावे। अरे पाप और कर्म कटे, वे कदे कटेला? जदे आपणे सतगुरु आपणे वो नाम झेलावे, नाम ती जो निज नाम प्रकट रे जावे, उणने केवे सत शब्द। अरे सतगुरु महाराज उणने करद नाम बतायो, करद। करद किणने केवे? करद केवे छुरी ने, छुरी रो काम रेवे काटण रो। तो सतगुरु महाराज करद नाम यानी अपणे कर्मां ने काटवा रो वो नाम है। अण वास्ते आपणे सतगुरु महाराज फरमावे है, केवल राम रटो। केवल यानी एक, ओनली वन, राम जी री भक्ति करो। ज्यों तेरा पाप कर्म कट जावे, मिटे जन्म जूण सब फेरा। बार बार जन्म में आई रिया हो, बार बार मरण रे रियो है, तो ये फेरा है, 84 लाख योनि रा फेरा है। जन्म लेणो और मरणो वो बड़ो भारी दुख है। फोरो दुख नहीं है। गर्भवास रे मायने आवणो, गुरु महाराज फरमाया कि बड़ो भारी दुख है, बड़ो भारी दुख। हवे केवल राम जी री भक्ति कदे करो रे आपे? जदे ओ मायने है नी, ओ पांच ज्ञान इंद्रिया ने पांच कर्म इंद्रिया रो राजा है, राजा। कुण है? अरे वो मनीराम है, मनीराम। वो मनीराम जदे अपणे कंट्रोल आवेला, जदे अपणे सदगुरु रूपी ज्ञान, सदगुरु रूपी ज्ञान रूपी डंडो अपणे ऊपर रहेला, ऊपर। भय बिना प्रीत नहीं। भय रहेला, सदगुरु रो भय रहेला। अन मन रे माथे भय रहेला, सदगुरु रे ज्ञान रो और नाम रो, जदे जाय ने वो मन डरेला, बाकी वो मन डरे नहीं। तो गुरु महाराज कोई समझावे कि मन परतीत सांस बिन आया, कारज सरे न कोई। मन परतीत सांस बिन आया, कारज सरे न कोई। कोटि उपाय अनेक मनोरथ, कर देखो नर लोही। कोटि उपाय अनेक, अनेक मनोरथ कर देखो नर लोही। ओ केवल राम रटो मन मेरा, हो केवल राम रटो मन मेरा। केवल राम जी री भक्ति करो, सांस और उच्छ्वास रे मायने करो। सदगुरु सुखराम जी महाराज 18 साल तक उण नाम ने धारो धार रटियो, लिव बंद रटियो, मन लगाने रटियो। एक भजन तन सूं करे। भजन करवा रो केवे नी आपां ने, एक भजन तो आपे शरीर है, आपे जे राम राम करो, एक भजन तन सूं करे, एक भजन मन होय, एक भजन मन लगाने करो, एक भजन तन मन परे, वो भजन अखंडित होय। अपने वास्ते वो भजन अखंडित, जो कदे खंडित नी रेवे, वो कदे रेला? जदे आपे सांस और उच्छ्वास रे मायने सिवरण करोला और छह पूर्व रा कवल छेदन कर, पीठ रो रस्तो पकड़ और जीते जी 10वां द्वार फोड़ और केवलपण आनंद पद रे मायने और वण सतस्वरूप परमात्मा रे मायने जाय ने समाय जावोला, लीन रे जावोला, जण तरीका थी। जाय किया सागर में वासा, फेर नहीं आवण की आशा। कहत कबीर विचार, मौत सिर जुगती है, चल हंसा उण देश, समंद जा मोती है। चल हंसा उण देश, समंद जा मोती। अरे उठे मोती मोती है। अरे बूंद जाए और सागर मायने जाए ने मिल जावे, पछे वणने कोई निकाल सके? एक मेक रह जावे। तो अबे भजन करो नी, एक बार तो करनो पड़े। ज्ञान, ध्यान और गुरु महाराज विज्ञान की अवस्था बताई, जो अखंडित रह जावे, जणने करनो भी नी पड़े, ऑटोमेटिक रह जावे, ऑटोमेटिक, बिना करियोड़ो। मेरा सिवरण हरि करे, मेरी करे भलाय, वा स्थिति अपनी रह जाएला। तो गुरु महाराज फरमावे है कि वा कदे रेला, जदे अण मन ने प्रतीत आवेला, विश्वास आवेला। मन परतीत सांस बिन आया, कारज सरे न कोई। मन ने प्रतीत अगर नी आई तो अपनो कारज सरेला नहीं। कोटि उपाय, गुरु महाराज के कोटि उपाय, करोड़ों उपाय कर लो, अनेक मनोरथ कर लो, कर देखो नर लोही, ओ केवल राम रटो मन मेरा, हो केवल बैठो मन मेरा। जणने केवल मन रे, राम जी रे मायने मन लाग जावे नी, जदे वो कैसो रागे? राम नाम हृदय धरिया, राम नाम हृदय रे मायने राखे, हृदय रे बीच रे मायने राखे, राम नाम हृदय बीच राखे, जब जागो जब लिया करो। जदे जागृत अवस्था रेवे कि आज म्हारे सिमरण की वेळा नहीं, कहाँ भागण रो वार, जब चेते सुख राम के, तब ही लेत संभाल। राम जी रो भजन सिमरण आज भूल पड़गी, आज सुबह नी रियो, तो जण टेम रा टाइम मिले उणी टेम बैठ जाओ। सिमरण की वेळा नहीं, सिमरण की कोई वेळा टाइम नहीं है। कहाँ भागण रो वार, देखो अबे बैठा हो अठे, अबार कोई आग लागी रेवे या भूकंप आयो रेवे, तो सब भाग जाओ। उण टेम रा टाइम नी देखो कि अबे म्हारो टाइम अच्छो नी है। तो सिमरण री भी कोई टाइम नी है, वेळा नी है। जब चेते सुख राम के, जण टेम रा चेतना आवे के आज म्हारे सिमरण रियो नी, उणी टेम रा आप बैठ जाओ। राम नाम मिश्री सूं मीठो। अरे वो मीठो कदे लागेला, प्यारो कदे लागेला वो राम जी रो नाम? जदे अपणे मायने प्रेम आ जाएला नाम, और वो निज नाम प्रकट रह जाएला, उण मायने प्रेम आ जाएला, प्रतीत आ जाएला, विश्वास आ जाएला, जदे वो मीठो लागेला। राम नाम मिश्री सूं मीठो, भर भर प्याला पिया करो। जण टेम रा याद आवे नी, उण टेम रा वे प्याला, राम रस रा प्याला, वे पिया करो। तो गुरु महाराज फरमावे है, केवल राम रटो। अरे कोई करवा री जरूरत ही नी है, कोई अगरबत्ती धूप कोई नी चाहिए, कोई मोड़ी चाहिए नी, कंकु चाहिए नी, कोई तिलक लगावा चाहिए नी। सब परमात्मा अण शरीर मायने देन भेज्या अपन, लेकिन सिर्फ अण मन ने निजमन करवा री जरूरत है। मन तो केवे के कितना बजे, कितना जल्दी 4 बजे और उठ ने घर जाऊं, विचार चलता ही रेवे। कई संसारी माळा फेरे, माळा हाथ रे मायने, सुबह री टाइम रे मायने, और दुकान या कठी जावणो रेवे मजदूरी माथे, तो माळा तो हाथ में फेरे और ध्यान कठे रेवे? दोपहर रा भूख लागेला, खावा लगा, ये टिप्पण बणियो कि नी बणियो? ध्यान कठे रेवे? माळा तो कर में फिरे, जीभ फिरे मुख माय, मन वो तो चौदिस फिरे, ये तो सुमरण नाय। अरे, अब पहला जो काम करनो है वो कर लो, बाद में मायने बैठो नी, कोई मना करे कई? कोई मना नी करे। तो गुरु महाराज आ बात फरमावे है कि अपने मन लगाने भजन अपने करनो पड़ेला। तो मन कदे लागेला? जदे वो मन पलट और निजमन वे जाला। महाराज फरमाया कि अपनी बुद्धि केड़ी है? कागला बुद्धि है, हंस कदे बणोला? जदे काग पलट हंस होय, कीट सूं भृंग कहावे। अरे अपनो पलटो कदे रेला? अरे अपना आत्मा रे मायने वो प्रेम कदे आवेला? जदे अपे राम जी रो नाम प्रेम और प्रीति थी सांस और उसास रे मायने रटोला, अपने आप प्रेम आवेला। प्रेम कठूं आवेला? कठी बारे मिले, दुकान माथे मिले, पसारी रे अठे मिले? प्रेम न बाड़ी उपजे, प्रेम न हाट बिकाय। अरे प्रेम कोई बाड़ी रे मायने अणी उपज नी रेवे। प्रेम कठूं उपजे? प्रेम अपना हृदय रे मायने। प्रेम दूध उफाण ज्यूं मन वो। अरे दूध रो उफाण आवे नी, थोड़ी सी आंच लागे और उफाण आई जाए। उण मायने प्रेम रूपी जल छिड़को जरे वो शांत रह जाए। तो गुरु महाराज फरमावे है कि हे मन, और थने कईं नहीं करनो है। संत बार बार समझा रिया है कि भजन करो, भजन करो, भजन करो। भजन भजन कहता सब कोई, भजन भेद बिना नाहीं रे। राम राम से मोक्ष मिले, पण सत शब्द बिना नाहीं रे। अरे वो सत शब्द, वा कुदरत कला, वा आपणे कदे आवेला? वा ये बारला साधन करिया थी नी आवेला, सेवा पूजा यज्ञ जप तप व्रत करिया थी नी आवेला, वा कदे आवेला? अरे वा कला न्यारी है। गुरु महाराज अपना ज्ञान रे मायने, हरजस रे मायने फरमाया कि नव कला विध न्यारी ओ संतो, नव कला विध न्यारी, जो जाण्या सो पार पहुंता, जो जाण्या सो ही पार पहुंता। और वार का वारी, और वार का वारी, माला रे फेर साध पचमुआ, माला रे फेर साध पचमुआ। पिंडा कर कर सेवा, पिंडा कर कर सेवा, अर्थ करे कर ज्ञानी थाका, अर्थ करे कर ज्ञानी थाका। नेकन पायो भेद, नेक यानी जरा सो। अरे वा नांव री कला न्यारी है। सतगुरु महाराज फरमावे कि हे संतो, नांव कला विध न्यारी ओ संतो, नांव कला विध न्यारी। जो जाणियो, जो नांव कला ने जाण ली, जो जाणियो सो पार पहुंता। वे तो अमर लोक रे मायने पूग गया। महाराज फरमाया, अमर लोक सुखराम के, मैं देख्यो रट राम। अगर अमर लोक देखवा री चावना है तो सांस और उसास रे मायने रात दिन लिव लगा लो, अमर लोक री प्राप्ति वे जाला। गुरु महाराज फरमावे, जो अणने जाणियो वे पार पहुंता और वार का वारी, और नी जाणियो वे वार वार गर्भवास रे मायने आवेला, बार बार माता रो पेट गंदो करेला, बार बार मल मूत्र रे मायने ऊंधो लटकणो पड़ेला। सतगुरु महाराज चेतावनी दे रिया है कि गर्भवास री स्थिति केड़ी रेवे, ऊंचा पाव नीचे माथो, और रेवे कई मायने मल मूत्र रे मायने वो जीव रेवे, नरक रे मायने पड़ियो रेवे, गर्भ रूपी नरक रे मायने 270 दिन तक, 9 महीना तक उण मायने ऊंधो लटकणो पड़े, ऊंधो लटकणो। आज अबार आपों ने ऊंधा लटकाया रहे तो कितनी टाइम रुको अबे ऊंधा? लेकिन तो भी आपे नी समझ रिया हो, मिनखा तन में आया तो भी आपे भक्ति नी कर रिया हो, पाछो जन्म मरण में नी आवणो है तो भी आपे भक्ति नी कर रिया हो। जने जन्म मरण मिटावणो है वे रात दिन सिमरण करे। तो गुरु महाराज फरमावे है कि हे संतो, केवल राम रटो मन मेरा, हो केवल राम रटो मन मेरा। ज्यों तेरा पाप कर्म कट जावे, मिटे जन्म जूण फेरा। ज्यों तेरा पाप कर्म कट जावे, मिटे जन्म जूण सब फेरा। ओ केवल राम रटो मन मेरा। तीरथ कोटि धाम बिन लेखे, तीरथ कोटि धाम बिन लेखे, जेग 99 किया। सिमरण साच नाम बिन लेसे, सिमरण साच नाम बिन लेसे, सुख रति नहीं लिया। सिंवरण साच नाम बिन लेसे। गुरु महाराज सिमरण री बात बार बार समझावे आपां ने कि सिमरण करोला, सिंवरण साच, अरे वो सच्चो, आत्मा भी सत है और परमात्मा भी सत है। अरे सत रो सत रे मायने साथ रह जाएला, जदे सिमरण करोला जदे रहेला। सिंवरण साच नाम बिन लेसे, नाम नी लोला, सुख रति नहीं तो सुख रति भर भी नी मिलेला। तो गुरु महाराज फरमावे, तीरथ कोटि, अरे तीरथ कर लो, कोटि करोड़ों तीरथ कर लो, हमेशा तीर्थ माथे जाओ, लेकिन गुरु महाराज फरमावे है कि अगर जन्म मरण मिटावणो है तो एक ही उपाय, एक ही। भाई साहब अबार बतायो, भेद सहित ज्ञान घटावे। भेद ती भक्ति करोला, जदे ही वो जन्म मरण मिटेला, जदे वो सांस उसास रे मायने भेद ती भजन करोला, अरे वो ब्रह्म विराट ती आए, अरे वो जने सत शब्द केवे, जने कुदरत कला केवे, जने नैणचर केवे, वो आए ने अठे घट रे मायने प्रगट रहेला। जिन पायो जिन घट ही में पायो, बायर भटकत जन्म गमायो। बारे भटकता भटकता जन्म गमाई दियो। कबीर साहब फरमावे कि हे आत्मा, हेली बायर भटके काई, थारे सब सुख घट माई। हेली घट, हेली किणने केवे? हेली केवे आत्मा ने कि हे आत्मा, हेली घट रो ज्ञान विचारो, थारे कुण बोलण वाळो, हेली जारी करो ओळखाई, थारो जन्म मरण। अरे जन्म मरण मिटावणो है तो वो काम करणो पड़ेला। किसो? जो सतगुरु महाराज बतावे वो काम करणो पड़ेला। तीर्थ माथे जावा ती अगर मोक्ष री प्राप्ति रहती रेवे तो तीर्थ माथे तो खूब भटक रिया, हजारों री तादाद रे मायने जीव भटक रिया है, लेकिन भेद नी। अरे उठे जाए ने अगर सांस उसास रे मायने सिमरण करे, उणो तो तीरथ सफल रह जावे। बाकी तो जो रस्ता रे मायने कीड़ा मकोड़ा और जतरे भी जीव सतावे, तो महाराज फरमावे है और दुखी रहणो पड़ेला, कर्मों रो भार और माथे चढ़ जाएला। देखो एक छोटी सी टीका है, पालनपुर रे मायने सुख सारंग जी महाराज अपणी भगत माल रे मायने राजा हो राजा, राजा सुभग री टीका है। सुभग के त्यों नार दोय जो सुहागणी। राजा सुभग हा, उणों रे तीन राणियां ही, तीन। दो तो थी सुहागणी और एक राम जी री भक्ति करवा वाली, राजा उणने दुआप दे दियो। तो देखो राजा रे विचार आयो, सुभग के त्यों नार दोय जो सुहागणी, तीजी कूं दियो दुआग कही मद भागणी। और जो तीसरी राणी ही, राम जी री भक्ति करवा वाली ही, उणने दुआग दे दियो कि हे राणी, तू म्हारे कोई काम री नी है, थने मैं दुआग दे रियो हूँ। और दो राणियां ही, उणने सुहाग दियोड़ो। राजा तीरथा चल्यो, सुहागणियां संग लीवी। और देख लो, विचार कर लो, राजा हो राजा, अपनी इच्छा अनुसार काम करतो, तो दो सुहाग दियोड़ो हो उणने तो राणी ने दोई ने साथ में ली, और दुआग दियोड़ो हो उणने साथ में नी ली। तो राजा तीरथा चल्यो, सुहागणियां संग लीवी, दुआगण को नहीं कयो, करम हीणी कही। और तीसरी ही उणने कह दियो कि तू तो करम हीणी है। परस्या तीरथ धाम। हवे राजा तीर्थ माथे चलियो तो परस्या तीरथ धाम, धोती एक नहाविया, एक धोती नहाया। राजा और राणी साथे हा, तो परंपरा है अपणे तीर्थ माथे जावे, गंगा जावे, त्रिवेणी जावे, काशी जावे, उठे गंगा चल री है, उठे एक धोती नहावे पति और पत्नी। तो राजा भी उणी तरीका थी एक धोती नहाया। विध सूं पुन हरदान देर घर आविया। और विधि विधान पुण्य करियो, दान करियो और तीर्थ कर और राजा पाछा अपणे घर आव्या। विध सूं पुन हरदान देर घर आविया। पहली बाग मुकाम पढ़िया पंडित यूं कयो। पाछा घरे आया नी, तो अपणा राज दरबार में जावणो, जरे पंडितां ने बुलाया कि भाई म्हारे टाइम बताओ कि मैं म्हारा दरबार रे मायने कदे जाऊं, टाइम बताओ, अच्छो टाइम बताओ। जो पंडित अपणा टीपणा देख और वे बतावे। तो कई केवे, आछो मोरत काल। अबे वे तो एक बरा ने केवे रिया है पंडित कि आज अच्छो मोरत नी है। आछो मोरत काल आज यां ही रेवो। राजा ने कह दियो कि हो राजा, आज आप अठे ही रेवो। बगीचो हो, बाग हो, उण मायने राजा विश्राम कर लियो। दिन बीती भई रात, अबे राजा उठे ठहर गया। दिन बीत गयो और रात लगी। दिन बीती भई रात, सरप एक घेरियो। अबे राजा रे रात लगी और एक बड़ो सरप आयो और राजा ने घेर दियो। चौदिस चूण्यो कोट, पूंछ फण फेरियो। बड़ो सांप हो, राजा ने घेर परो और आगे तो और पूंछ थी पूरो राजा ने घेर दियो। अबे देखो राजा अच्छा काम रे वास्ते गियो। देखो विचार करजो अने टीका रे माथे विचार करनो आपां ने। राजा भयो उदास, अबे राजा उदास रह गयो। राजा भयो उदास, अबे कां कीजिए। अबे कई करनो रियो? अरे वो तो सरप घेर दियो, तो राजा ने तो हिलवा ही नी देवे वो। पढ़िया पंडित कयो धर्म पुन कीजिए। और पंडितों ने पाछा बुलाया कि वो आ म्हारे कई विपदा पड़ गई, तो पंडित लोग कयो कि और दान पुण्य कर लो, जो करनो है और कर दो। अरप्या तीरथ वरत, अबे राजा तीरथ करिया, वरत करिया, जको अर्पण कर लिया, तो ही कष्ट मिटे नी। भारी संकट आए ने पड़ गयो। अरे सुख रे मायने हंसी हंसी तीर्थ गया और आए ने आ तो विपदा पड़ गई, दुख पड़ गयो। तो अरप्या तीरथ वरत धर्म पुन सब किया। और धर्म विध नेम दान विप्रां ने दिया। विप्र केवे ब्राह्मण ने, और विप्र ने और कोई दान करनो तो दान करियो। एक दिवस दोय गया, संकट भारी पड़ियो। एक दिन निकल गयो, दो दिन निकल गया, लेकिन वो सरप घेरियो राजा ने, अबे वो तो छोड़े ही नी। अबे संकट भारी पड़ियो, सुख में उपजो दुख। अरे सुख रे मायने तीर्थ रे मायने गया, हंसी हंसी खुशी खुशी गया और पाछा घरे आया और दुख पड़ गयो। सुख में उपजो दुख, पाप पूरो कियो। अब राजा केवे, मारो कोई पाप वियोड़ो है माथे, तो पाप मैं पूरो करियो। अबे देखो कई घटना वे री है उठे कि नर भाषा होय नाग। अबे वो नाग है, वो नर भाषा रे मायने बोल रियो, कई बोल रियो, अपन ने विचार करणो अपन ने। नर भाषा होय नाग, नरपत सूं बोलियो, दुआगण कूं कहो जाय। अबे वो नर भाषा रे मायने बोलियो कि थारे घरे, थारा राज दरबार रे मायने जो थे दुआग दियो, उणने जाय ने बुलाओ। दुआगण कूं कहो जाय, कष्ट वां खोलही। अरे राम जी री भक्ति करवा वाली ही, केवल राम ने रटवा वाली ही राणी, जो तीसरी राणी ही, जो दुआग दियो, वा राणी राम जी री परम भगत ही, परम भगत। अबे वो सर्प कह रियो है कि मैं भी करता राज, धर्म नाना किया। कि एक दिन हे राजा, मैं भी राजा हो, मैं भी राज करियो, धर्म पुण्य करियो। एक राम को नाम, बाकी सब काम करिया, सेवा करी, पूजा करी, लेकिन एक राम जी रो नाम रो सिमरण नी करियो। एक राम का नाम न केवल ना लिया, भजन बिना बेमुख 84 में डारियो। अरे भजन रे बिना राम जी रो नाम रो सिमरण नी करियो। अरे मने भी है जको अण 84 लाख योनि रे मायने और मने सर्प री जूण में डाल दियो। वा राणी हरि भगत। अरे वा राणी है, अरे घर में आईने वा राणी हरि भगत है। वा राणी हरि भगत सप्त कुल तारही। मेरो करे उद्धार 84 टारही। अबे वो केवे रियो है, सर्प केवे रियो नर भाषा रे मायने के उण राणी ने लावो, मारो भी उद्धार करेला और 84 मारी टाल देला। राणी सुण या बात। अबे राजा है जको उण राणी ने बुलाई। अबे राणी है जो आ बात सुणी कि मारो पति कष्ट रे मायने है, तो देखो राम जी री जो भक्ति करवा वाला है, उणने घट रे मायने कितनी दया रे कि मारो पति दुखी और मैं सुखी रहने कई करूं। तो अबे राणी सुण या बात, धर्म ओ विचारियो, धर्म विचारियो, मैं पत्नी होय क्या कियो, पति नहीं तारियो। राजा तो उणने दुआग दे दियो और पत्नी कई कह री है अपणा पति रे वास्ते, हैं? कई बात कह री है कि मैं कई करियो मारा जन्म रे मायने, मारो पति कष्ट रे मायने है और मैं सुखी रहने कई करूं। पीव दुखी मैं सुखी होय क्या कीजिए, औरां को सुख दे। और यानी दूसरों ने, जो जिणने घट रे मायने परमात्मा री प्राप्ति है, वे औरों ने, दूसरों ने सुख करे। अरे संत देखो अपणे माथे कितनी कृपा करे, जो 84 लाख योनि मायने पड़ रिया है, उणों ने राम नाम री भक्ति बताए और 84 रो फंदो मिटाए दे, कष्ट मिटाए दे। तो आ राणी औरां को सुख दे, आप दुख लीजिए, कयो सरप कूं आय। अबे वा राणी फटाफट उठे आई, जल्दी हूं जल्दी, और उण सरप ने कयो, कई कह री है सरप ने, कयो सरप कूं आय, नाम ही सो दियो। नाम री भक्ति है जो थोड़ी सी उण सरप ने अर्पण करी, अर्पण। कि आ म्हारे भक्ति करियोड़ी है, आ थारे। अबे वो सरप दिव्य रूप दे धार। अबे ज्यों वो नाम रो हिस्सो सरप ने अर्पण करियो, देखो, नाना तरह रा धर्म, पुण्य, व्रत, दान राजा करियो। एक राणी एक राम जी रो नाम रो थोड़ो सो हिस्सो दियो। दिव्य रूप दे धार, परम मुगति गयो। अबे वो सरप, अबे देखो विचार आपां ने करनो है, राजा राणी ने दुहाग दे दियो, सरप 84 लाख योनि रे मायने हो और राजा रे वो दुख आय ने पड़ गयो। तो तीनों री अठे विपता टळ री है। अबे राजा राणी ने भी पाछो सुहाग दे रिया है। राजा दियो सुहाग, सर्व सुखी करी। वण राणी ने भी सर्व सुखी करी। हरिया ऐसो भजन प्रताप, विपता तीनों टली, तीनों री विपता। राणी ने दुख हो, दुहाग दे दियो। राजा तीर्थ माथे गियो, आय ने है जको वो संकट पड़ गयो। और सरप 84 लाख योनि रे मायने हो, एक नाम रे मायने वा ताकत है। तो गुरु महाराज फरमावे है, केवल नाम ने रटो, केवल राम रटो मन मेरा हो, केवल राम रटो मन मेरा। ज्यों तेरा पाप कर्म कट जावे, मिटे जन्म जूण सब फेरा। एक राम जी रा नाम रटवा थी जन्म जूण फेरा सब मिट जावे। राणामल जी महाराज ने राम जी री भक्ति करवा वाळा हा। अरे भूत परणीजन आयो, भूत। जरे घर वाळा कई कियो कि आ कैसी विपता पड़ी जो राणा बाई ने बच्ची है और उणने भूत परणीजन ले जाए, म्हारी घर वाळा री कोई दशा रहेला। तो राणा बाई जी कियो, कतरी दृढ़ता थी राम जी रे नाम रे माथे, जो आपां ने बतावे है कि ज्यूं आवे ज्यूं आवण दीजो, सोच फिकर मेरो मत कीजो। अबे राणा बाई जी रे मायने राम जी री भक्ति री बड़ी प्रेम रे मायने ऐसी हृदय रे मायने दृढ़ता थी, जो कियो रे के ज्यूं आवे ज्यूं आवण दीजो, सोच फिकर मेरो मत कीजो। अरे आ तो एक विपता आई है, वो भूत बना आई रियो परणीजन ने, एक विपता है। अरे करोड़ विपता नाम सूं जाई। अरे नाम रे मायने, केवल नाम रे मायने वा शक्ति है, करोड़ों विघ्न आ जावे तो भी महाराज फरमावे है कि वे दूर रह जाए। तो सुख सारन जी महाराज तालनपुर रे मायने, भगत माल रे मायने आ टीका फरमाया, तो कई समझावे कि तप तीरथ केता करो, व्रत नेम पुन दान, सुख सारण संसार में, तुले न नाम समान। नाम रे समान, नाम रे बरोबर और कोई तुलना नहीं रह सके। तो गुरु महाराज आपां ने समझावे कि ये खूब कर लो, केवल राम रटो मन मेरा, जत सत त्याग तप हर क्रिया, व्रत वास कर रोजा। ए भले खूब कर लो। जत करो, जतीपणो धारण करो, सत ने धारण कर लो, त्याग कर लो, तप कर लो और क्रियाओं कतरी भी कर लो, व्रत कर लो, वास कर लो, रोजा कर लो, सांचा भजन। गुरु महाराज तो एक ही बात बतावे, सांचा भजन सांच बिन आया, तन मन किणियन खोजा। सतगुरु महाराज तन और मन ने पूरी खोजना कर ली। वाणी वेद, वाणी वेद चार कंठ किया, अरथ करे बो भारी। चार ही वेद कंठ कर लो, अरथ कर लो भारी। एकण नाव, वेद शास्त्र मायने, पुराण मायने, सब मायने वही बात, आ ई बात बतावे कि कलयुग रे मायने और धर्म नी चलेला, सेवा पूजा यज्ञ जप तप नी चलेला, एक ही चलेला। कोई चलेला? कलयुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर भव उतरो पारा। एक ही बात बतावे भाई। तो एकण नाव बिना पछ थाका, एक नाम रे बिना सभी पछे पछे थाकिया, उण परमात्मा पद री प्राप्ति नी रे सके। गया जन्म वे हारी, तीरथ धाम ज्ञान सब सारा। तीरथ है, धाम है, ज्ञान है, नाव सांच को किया। अरे सच्चो नाम अपने मायने आई जावे, अण वास्ते ये बनाया। तीरथ है, धाम है, अण वास्ते बनाया। धाम माथे जाओ, देखो तालमपुर रे मायने जाओ, धाम रे माथे कतरो आनंद आवे, कतरी शांति मिले। उठे बैठ ने भजन करो। गुरु महाराज फरमावे, अण वास्ते बनाया। तीरथ धाम ज्ञान सब सारा, नाव सांच को किया। के सुखराम, के सुखराम भटक पछ समझो। के तो हासा भटको और पछे राम आखिर मायने जण टेम रा खांदो देला नी, जदे या बात केला, राम राम, राम राम सत है। चार जणा उठावेला, और उण टेम ही आ बात बतावेला। उण टेम राम नाम तो सत है, लेकिन उण राम नाम ने अण जीव ने फरमावे कि थे धारण करियो या नी करियो। इण वास्ते सतगुरु महाराज फरमावे, अरे केवल राम रटो मन मेरा, ओ केवल राम रटो मन मेरा।